म पुरा जाथे नहीं, बेचथव कुंटल हिसाब त? नहीं पुराय, कम से कम 4000 होना चाहिए। है? कहाँ पुराथे? चार पाँच झन लइका हे त ओमे का पुराथे मोला? ए लिखाई करवात हों। हाँ। नौकरी मिलही बोलथे, नौकरी भी नहीं मिले लइका मन ला, आय? जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के मोर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। चैनल ला सब्सक्राइब कर लेहू संगवारी हो, वीडियो अच्छा लगही त लाइक करहू अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलू, काबर कि नोटिफिकेशन आप मन तक सबसे पहली पहुंचे। जय जोहार संगवारी हो, फिर से मोर चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। आज आहन हमन हा कटंगी में, अउ कटंगी में हवन, ए दे किसान सन बात करबो, कैसे कैसे टाइप से खेती किसानी चलथे, का हे। तो हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे आप मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आप मन के पहली का नाम हे बताहू? मोहन पटेल। मोहन पटेल। तो आप मन बताहू कि कैसे टाइप से किसानी के दिन आवत हे अभी? हाँ, त कैसे टाइप से अभी तैयारी वैयारी सब चलत हे? किसानी दिन आत हे, लेकिन धान उन के रेट बनना चाहिए करके बोलत में है। हाँ। हाँ, त अभी कांटा थुकी बनई चलत हे, खातू कचरा फेंकई चलत हे। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, त सब पानी उनी अभी गिर आवत हे तो नहीं, बांधा उंधा आसपास में पड़थे नहीं? बांधा तो पास में है, चला। हाँ। पानी उनी नहीं गिरा है अभी बीच में, अभी फसल के दिन में गा, त कहीं प्रॉब्लम उराब्लम होथे नहीं कि बस मिल जाथे सुविधा? मिलेला तो नहीं धरे आते जल्दी मिले चला। हाँ। लेकिन प्रचार करे लगथे ओमे। हाँ, हाँ। तो वही में तकलीफ जाथे थोड़ा। हाँ, हाँ। हाँ। त एथी बर सब बियासी वासी करथा धुन, कैसे वाला मतलब खेती किसानी चलथे थी, धान उन के सब? भैया, त बैला भैंसा ले लगथे यहाँ बाजार में, सब लगथे ओमे। त सब खेती किसानी करथव, सब चीज करथव, त ऐसे फसल उसल हा होथे धुन नहीं बढ़िया से? फसल होथे, जब वो होय घलोच नहीं, हाँ। होय चला। हाँ। हाँ। त घाटा, किसान मन ह घाटा उटा म घलक आ जाथव कि बस पुराथे हे, मिलथे कुछ? ये तो का कनिक गा। घाटा म घलोच आथे ना, आय चला। हाँ। लेकिन बोलथा ना, लेकिन ध्यान नहीं दे सरकार है, बात वही है। हाँ। मतलब अभी धान के रेट हे 2500 हवय, हाँ। 2500, 2800 चलत का, महू ढंग से नहीं जाना, त ओमा पुरा जाथे नहीं, बेचथव कुंटल हिसाब त? नहीं पुराय, कम से कम 4000 होना चाहिए। है ना? हाँ। तो देख सकत हव आजकल के माहौल ला, किसान मन ला कोनो ला पुरावय नहीं। सब कर्जा म बुड़े रहिथे किसान मन ह कि कहाथे दे किसान बतावत एक झन ह। त अउ काहीं काम करथव, खेती किसानी नहीं रहय त? त किसानी सवाय अउ चाहे राहत चारी भी नहीं चलत हे, दिया जावे फिर भी। अउ गोदी माटी आथे धुन नहीं आप मन के? हाँ। अभी नहीं चलत हे अभी। गोदी माटी नहीं चलत हे? नहीं चलत हे। सब डहार तो बहुत डहार गोदी माटी चलत हे, अउ तुंहर यहाँ गाँव में यहाँ? नहीं चलत हे। गोदी माटी नहीं चलत हे? नहीं चलत हे। त सब समझ गर्मी के दिन में अभी अइसने हवव, सूखा हाँ। घरी के दिन में कमाई उमाई नहीं होवय। कुछ नहीं है। कुछ नहीं है। हाँ, त वही तो पेट में खाबे धुन, लइका मन ला खवाबे। वही तो कहात हँव। हाँ। हव, हव। अउ का, अउ कुछ हवय, काहीं कुछ बोलना चाहत हव आप मन हा? त पानी हा गिरही तभे तो बोबे। हाँ, अभी कहा, सही बोलत हँव, हाँ। त अइसने बइला उइला म फांदत हव धुन, अइसे ट्रैक्टर उक्टर लाथव बाहर से? दुनों हा चलथे, चले चले, जेन में अपन जेन ट्रैक्टर जाए के रास्ता हे, तेन में ट्रैक्टर लेथन। हाँ। नहीं जाए, तेन में। कतेकन खेत हे आप मन के अभी तक, कई एकड़ खेत हे? हैं? हैं? खेत तो ऐसे 4 एकड़ हे मोर में। हाँ। ओतना कमाथव त आप मन के ओतना म साल भर के रोजी रोटी हे, जेन पोसाथे धुन नहीं किथव गा? कहाँ पुराथे? चार पाँच झन लइका हे त ओमे का पुराथे मोला? हाँ, वो सही बोलत हव तहूँ, हाँ। हैं? हाँ, ओतना म का होही गा? हैं? हाँ, त अउ कुछ? पढ़ाई लिखाई करवात हों, हाँ। नौकरी मिलही बोलथे, नौकरी भी नहीं मिले लइका मन ला, हैं? हाँ। पटेल समाज, आदिवासी में सब ला नौकरी मिलथे, लेकिन आज तक के पटेल समाज में नौकरी मिलथे ओमे? हाँ, सही बोलत हव, पटेल हरव आप मन ह। हाँ। हाँ, त नौकरी वोकरी कतेक साल के आप मन के लइका मन अभी? हैं? लइका मन कतेक उमर के हे किथव गा? कतना कतना पढ़त लइका मन ह? एक झन ह 12वीं पढ़त हे, एक झन ह। हाँ। एक झन सातवीं। हाँ। एक झन ह पाँचवीं हे। हाँ। अउ सबसे छोटे हे तेन ह तीसरी हे। त उमन ला अइसे अभी कि सरकार डाहर ले भी फार्म भराथे, 10,000, 20,000 बेटी मन ला मिलथे, महीना उहीना में कैसे कैसे मिलथे, तेन मन ह सब मिलत धुन नहीं, फार्म उम भरथत धुन नहीं? 15 झन हो गए फार्म भरा, लेकिन आज तक नहीं आए तो। है ना? हाँ। चलो ठीक हे, देखत रहा, वीडियो में बने रहा। किसान ह बताइस हे अपन समस्या ला।